हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं बिंदु शर्मा। आइए आप लोगों के बीच में अपने यूट्यूब चैनल पर बहुत सुंदर दर्द भरा बेटी विवाह गीत गाने जा रही हूँ। काहे रोवेला तू देके कन्यादान, बाबूजी तू बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी तू बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी काहे रोवेला तू देके कन्यादान, बाबूजी तू बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी तू बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी सोचले न रहनी की हुई मोर विदाई, सोचले न रहनी की हुई मोर विदाई। छुट्टी है न घरवा दुआर बाप माई, छुट्टी है न घरवा दुआर बाप माई। छीन लिहल हमसे पहचान, बाबूजी अब बनाई दिहल घर के मेहमान। बाबूजी अब बनाई दिहल घर के मेहमान। बाबूजी छीन लिहल हमरो पहचान, बाबूजी अब बनाई दिहल घर के मेहमान। बाबूजी अब बनाई दिहल घर के मेहमान। बाबूजी काहे रोवेला तो देके कन्यादान, बाबूजी काहे रोवेला तो देके कन्यादान। बाबूजी अब बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी अब बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी माई के आचरा की प्यार हमसे छूटा, गौआ नगरिया के लोग हमसे छूटल। माई के आचरा के प्यार हमसे छूटल, गौआ नगरिया के लोग हमसे छूटल। छूट गईले माई के दुलार, बाबूजी काहे छीन लिहला हमरो अधिकार। बाबूजी काहे छीन लिहला हमरो अधिकार। बाबूजी छूट गईले माई के दुलार, बाबूजी काहे छीन लिहल हमरो अधिकार। बाबूजी काहे छीन लिहल हमरो दुलार। बाबूजी काहे रोवेल देके कन्यादान, बाबूजी काहे बनाई दिहल घर के मेहमान। बाबूजी काहे रोवेल देके कन्यादान, बाबूजी अब बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी अब बनाई दिहला घर के मेहमान। बाबूजी